ون ٹی وی، سب پہ نظر، اندر کی خبر۔ موجودہ حکومت نے پیٹرولیم اور ڈیزل مصنوعات کی قیمتوں میں مزید اضافہ کر کے غریب عوام کو چکی میں پیسنے جیسا کر دیا۔ مہنگائی کی وجہ سے خانوان کے شہری بھی پریشان، غریب عوام مزدور طبقہ خودکشی کرنے پر مجبور ہو گیا۔ مزید جانتے ہیں خانوان شہر سے ہمارے ون ٹی وی کے نمائندے غلام مرتضیٰ بیگو سے۔ جی بالکل، اس وقت میں موجود ہوں خانوان شہر میں، جہاں حکومت کی جانب سے جو ہے پیٹرول اور ڈیزل کی مصنوعات کی قیمتوں میں جو دو ہفتے میں جو اضافہ کیا جا رہا ہے، جس وجہ سے یہاں خانوان کے شہری سخت پریشانی کا شکار ہیں۔ آئیے مزید ہمارے ساتھ کچھ شہری موجود ہیں، ان سے بات چیت کرتے ہیں۔ جی کیا کہنا چاہیں گے؟ السلام علیکم بابا، اساں کے حکمران تے تو فخر ہوयो शहबाज़ शरीफ़ ते त असांजी गुरबत खे हे लड़ो पंजरो हणी पूरो कंदो, ऐं असांजो हुकुमरान नवाब शरीफ़ तमामु हुनजो बिरादर भलो रही वियो ऐं तमामु हुनखे चाहियूं था। पर हाणे पोयों हुनजो भाउ हुयो, हर शइ खे सिधो कयोसीं। हिन महिल त हुन हफ़्ते हफ़्ते ते 50 रुपया पेट्रोल झाड़ियो आहे। दाल बसर बूक अलाए किथे वञी पता न। उन खां पोइ जेकॾहिं 500 रुपया 600 मज़दूरी असां करे पंहिंजा बचड़ा पालियूं या का शइ वठूं, अलाए किथे वञी पहुचाई अथई। महिरबानी करे गुज़ारिश आहे हुनखे त महिरबानी करे इन गुरबत जो ख़ात्मो त करे। जेकॾहिं हुकूमत में को चढ़े थो त पघारनि वारे जी पघार अचण सां वधाए थो, बाक़ी को फ़ाइदो कोन थो पए। असांजा उहे 500-600 रुपया मज़दूरी छा वठूं? महिरबानी करे गुज़ारिश आहे। मियां नवाब शरीफ़ जी हुकूमत तमामु भली आहे, असां नवाब शरीफ़ खे चाहियूं था ऐं मुशरफ़ करे वियो हुकूमत। महिरबानी करे हिनखे गौर त ॾियणो खपे, इन ग़रीबनि खे तबाह करे छॾियो अथई। महिरबानी। अस्सलाम वालेकुम। जी बिल्कुल, जैसा कि आपने यहाँ शहरियों की बात सुनी, इनका यही कहना है कि जो बढ़ती महंगाई पे कंट्रोल किया जाए। कैमरामैन टीम के साथ गुलाम मुर्तज़ा, वन टीवी न्यूज़ खानवान। بہت شکریہ غلام مرتضیٰ، آپ اپنی تفصیلات سے آگاہ کر رہے تھے۔ ون ٹی وی، سب پہ نظر، اندر کی خبر۔